एह् आकाशवाणी जम्मू ऐ। मुक्ख-मुक्ख खबरें कन्नै में शिवी सूरी। द्रौपदी मुर्मू होरें गी भारत दी अगली राष्ट्रपति चुनी लैता गेआ ऐ। ओह् पैह्ली आदिवासी महिला ते सभनें शा घट्ट उमरी दियां राष्ट्रपति न। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें इक उच्ची सतह दी बैठक दी अध्यक्षता च सैलसफा विभाग दी नमियें पैह्लें दा जायजा लैता। जम्मू श्रीनगर राश्ट्री जरनैली शिड़क लगातार दूए दिन बी बंद। जम्मू दे भगवती नगर आह्ले आधार शिविर थमां कश्मीर लेई अगड़ी यात्रा नेईं जाने दी इजाजत। ते सलाहकार भटनागर होरें टाटा टैक्नोलाजीज कन्नै रलियै सीओई खडेरने ताईं प्रगति दा जायजा लैता। ते खबरें दी तफसील कन्नै श्रुति खजूरिया। एनडीए दी राष्ट्रपति मेदवार द्रौपदी मुर्मू होरें गी भारत दा अगला राष्ट्रपति चुनेआ गेआ ऐ। श्रीमती मुर्मू होरें गी वोटें दी गिनतरी मुक्कने मगरा 64 फीसद ते यशवंत सिन्हा होरें गी 36 फीसद वोट हासल होए। द्रौपदी मुर्मू होर भारत दी अगली राष्ट्रपति होङन ते ओह् पैह्ली आदिवासी महिला ते सभनें शा घट्ट उमरी दियां राष्ट्रपति होङन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें वीरवारें गी सुश्री द्रौपदी मुर्मू हुंदे घर जाइयै उंदे कन्नै मलाटी कीती ते उनेंगी मुल्ख दे नमें राष्ट्रपति चुनोए जाने पर मुबारकबाद दित्ती। इस मौके भारतीय जनता पार्टी दे अध्यक्ष जे पी नड्डा होर बी उंदे कन्नै मौजूद हे। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें कल इक उच्च सतह दी बैठक लाइयै सैलसफा मैह्कमे लेई कीते गेदे नमें जतनें दा जायजा लेआ। उपराज्यपाल होरें होम स्टे, महत्वपूर्ण सैलानी थाह्रें पर स्हूलत, साहसिक गतिविधियें, ट्रैकिंग लेई नमें रस्तें दी शिनाख्त कीती। बन्ने आह्ले सैलसफा, बक्ख-बक्ख सतह पर समर्थ निर्माण प्रोग्राम बारै व्यापक जानकारी हासल कीती। सैलसफा मैह्कमे गी आखेआ गेआ जे ओह् ऐसी थाह्रें दी शिनाख्त करन जित्थै टैंट आह्ली सुविधा विकसित कीती जाई सकदी ऐ ते इसी सरकारी ते निजी भ्याली कन्नै विकसित कीता जाग। होम स्टे ते टैंट च रौह्ने आह्ले अज्ज लोकें च बड़ा मता लोकप्रिय होआ करदा ऐ, जिसी दिखदे होई जम्मू कश्मीर सरकार सारे जतन करा'रदी ऐ इ'नें चीजें गी बढ़ावा देने लेई। एह्दे कन्नै सैलसफा उद्योग च खासा बाद्धा विस्तार होग। उपराज्यपाल होरें अफसरें गी हिदायत कीती जे ओह् आम लोकें दी स्हूलत लेई सारी सैलानी थाह्रें पर गड्डियां खडेरने दी सुविधा, साफ सफाई, शौचालय ते होर दूइयां सुविधां उपलब्ध करोआना यकीनी करन तां जे सैलानियें गी कुसै चाल्ली दी परेशानी दा सामना नेईं करना पवै। जम्मू श्रीनगर राश्ट्री जरनैली शिड़क दूए दिन बी गड्डियें दी आओजाई लेई बंद ऐ। एह् शिड़क रामबन जिले च पत्थर पौने करी बंद होई गेई ही। आईजीपी ट्रैफिक पुलस मताबक अज्ज कुसै बी गड्डी गी दौनें पैठा दा औने जाने दी खुल्ल नेईं दित्ती जा, की जे अजें बी रुकी रुकियै पत्थर पवा करदे न। उनें आखेआ जे प्रभावत थाह्रें पर कम्म जारी ऐ, गासै पर बद्दल बी घनोए दे न। उनें गलाया जे प्हाड़ें थमां पत्थर बार-बार पौने करी शिड़क ब्हाली आह्ले कम्मै च विघ्न पवा करदा ऐ। उनें आखेआ जे पत्थर पौना बंद होई जाङन, उसलै शिड़क ब्हाली दा कम्म पूरा करी लैता जाग तां ते पैह्ल दी बिनाह उप्पर बत्ता फसे दे अमरनाथ जी श्रद्धालुएं गी अगड़ा बधने दी खुल्ल दित्ती जाग। राश्ट्री जरनैली शिड़क दे बंद होने करी अमरनाथ यात्रा जम्मू दे आधार शिविर थमां आरजी तौर पर बंद रक्खी गेई ऐ। होर जानकारी साढ़े संवाददाता खुर्शीद पडरू थमां। श्रीनगर जम्मू राष्ट्रीय राजमार्ग पर पत्थर और पस्या गिर आने की वजह से आज दूसरे दिन भी यातायात के लिए बंद है। कल जम्मू से घाटी की तरफ आने वाले 4703 श्रद्धालुओं को चंदरकोट में और बालतल से अपने घरों को वापस जा रहे 4500 यात्रियों को मीर बाजार और काजीगुंड के यात्री निवास कैंपों में ठहराया गया। राजमार्ग साफ होने के बाद यात्रियों को अपने अपने क्षेत्रों की तरफ जाने की अनुमति दी जाएगी। इस बीच पहलगाम और बालतल के रास्तों से हजारों श्रद्धालुओं ने आज सुबह पवित्र गुफा की तरफ प्रवेश किया। 2,42,000 श्रद्धालुओं ने कल शाम तक पवित्र शिवलिंगम में माथा टेका था। राजमार्ग बंद होने के कारण आज जम्मू से किसी भी यात्री को घाटी की तरफ जाने की अनुमति नहीं दी गई। आकाशवाणी जम्मू के लिए खुर्शीद पडरू। पंजतरनी अमरनाथ यात्रा गी स्वच्छता ते सुचारू करने लेई बक्ख-बक्ख पैह्लकदमियां शुरू कीतियां गेइयां न। इंदे च यात्रा मित्र कूड़ा दो, नदी दी साफ सफाई ते इंदे च होर चीजां बी शामिल न। कार्यक्रम गी प्रतिभागियें पंजतरनी च शपथ लैने कन्नै शुरू कीता। एह्दे च कोई 300 लोकें, जिंदे च अफसर, सुरक्षा ते सिविल कार्यकर्ता, अधिकारी बी शामिल हे, उनें शपथ लैती तां की जे अस साफ सफाई बनाइयै रखगे। केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर थमां कोविड दे कल 505 नमें मामले सामने आए। इंदे चा 277 जम्मू खित्ते थमां ते 228 कश्मीर घाटी थमां हे। इनें नमें मामलें दे सामने औने मगरा कोविड दे कुल तस्दीकशुदा मामलें दी गिनतरी प्रदेश च 4,58,456 होई गेई ऐ। कोविड थमां ग्रस्त 152 होर मरीजें दे बल होई जाने मगरा उनेंगी बक्ख-बक्ख अस्पतालें थमां छुट्टी देई दित्ती गेई। इंदे चा 97 जम्मू खित्ते थमां ते 55 कश्मीर खित्ते थमां हे। कुल 4,58,456 मामलें च 2077 सक्रिय मामले न, 4,51,618 मरीज बल होई चुके दे न ते 4761 दी इस लागै करी अजें तगर मौत होई चुकी दी ऐ। इंदे चा 2336 जम्मू खित्ते थमां ते 2425 कश्मीर खित्ते थमां हे। भारत दी आजादी दा 75मां ब'रा शुरू होने दे सिलसिले च आकाशवाणी जम्मू दा क्षेत्रीय समाचार एकांश जम्मू यूनिवर्सिटी दे डिपार्टमेंट ऑफ स्टूडेंट्स वेलफेयर दे सैह्योग कन्नै पेश करा'रदा ऐ विशेष प्रश्नोत्तरी आजादी का अमृत महोत्सव क्विज इंडिया एट 75। एह्दे तैह्त हर सोमवार बडलै 9 बजे आह्ले डोगरी बुलेटिन च इक सोआल पुच्छेआ जंदा ऐ, जेह्दा जवाब श्रोता साढ़े ईमेल एड्रेस india75quiz@gmail.com पर भेजी सकदे न। जेतुएं दी ताल पर्ची राहें कीती जंदी ऐ ते उंदे नांऽ दी घोशणा अगले रोज मंगलवार आह्ले डोगरी बुलेटिन च कीती जंदी ऐ। श्रोताएं अग्गें अपील ऐ जे जवाब दे कन्नै अपना पूरा पता बी लिखन तां जे जेतुएं गी सर्टिफिकेट डाकै राहें उंदे घरें तगर पजाए जाई सकन। श्रोताएं अग्गें एह् बी अपील ऐ जे जवाब अपनी इक सैल्फी खिच्चियै बी असेंगी भेजन तां जे अस उसी अपने सोशल मीडिया पर अपलोड करी सकचै। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ ते हून बाकी दियें खबरें कन्नै शिवी सूरी। उपराज्यपाल हुंदे सलाहकार राजीव राय भटनागर होरें कल सिविल सचिवालय च इक बैठका दी अध्यक्षता कीती ते कौशल विकास विभाग ने टाटा टैक्नोलाजीज कन्नै रलियै जम्मू कश्मीर च तकनीकी संस्थानें गी उत्कृष्टता सरबंधी भविक्ख आह्ले केंद्रें च बदलने ताईं प्रगति दा जायजा लैता। सलाहकार भटनागर होरें गी टाटा टैक्नोलाजीज दे प्रतिनिधियें समूलचे जम्मू कश्मीर च कोई 40 उत्कृष्टता आह्ले केंद्र, COE, खडेरे जाने बारै जानकारी दित्ती। सलाहकार होरें आखेआ जे एह् केंद्र MSME लेई टैक्नोलाजी ते औद्योगिक केंद्र दे तौरा पर होङन। उ'नें आखेआ जे एह् केंद्र विद्यार्थियें गी कौशल सरबंधी नमें तरीकेकार कन्नै जानकार बनाङन। रियासी दियां डिप्टी कमिशनर बबीला रकवाल होरें डिजिटल वीक गी मनाने लेई कीती गेदी त्यारियें दा जायजा लैता। एह् सप्ताह 25 जुलाई गी शुरू होग। डिप्टी कमिशनर होरें जानकारी दित्ती जे हफ्ते भरै दौरान नागरिकें च ऑनलाइन सेवाएं बारै जागरूकता पैदा कीती जाग, जि'यां आपकी जमीन आपकी निगरानी, उमंग, e-UNNAI, Digi locker बगैरा। सारे जिला अफसरें गी हिदायतां कीतियां गेइयां न जे ओह् अपनी ऑनलाइन सेवाएं गी सक्रिय करी देन ते इंदे बारै व्यापक अभियानें राहें जागरूकता पैदा करन। डिप्टी कमिशनर होरें आखेआ जे ई-सेवाएं आम लोकें गी बड़ा मता लाह् पजाया ऐ ते सरकारी दफ्तरें दे कम्मकाज च पारदर्शिता आई ऐ। जम्मू कश्मीर दे विद्यार्थियें लेई प्रधानमंत्री विशेष स्कालरशिप योजना, PMSSS, दा ऑनलाइन पंजीकरण 2022-23 दे शैक्षणिक ब'रे लेई शुरू होई गेआ ऐ। योग्य विद्यार्थी आधिकारिक वेबसाइट AICTE-JK-scholarship-gov.in उप्पर अपने आपै गी रजिस्टर कराई सकदे न। जम्मू कश्मीर दे बाह्र स्नातक दी पढ़ाई करने आह्ले विद्यार्थियें लेई AICTE च विशेष जम्मू कश्मीर सैल केंद्री शासित प्रदेश च इसगी लागू करने सरबंधी कम्म दिक्खा'रदी ऐ। PMSSS दे मकसद गी पूर करने लेई JK cell इस योजना गी लागू करने दा पूरा पराता कम्म दिखदी ऐ। इस स्कालरशिप च general degree, engineering, nursing, pharmacy, hotel management, architecture, medical, BDS जां एह्दे बरोबर दी डिग्री जनेह् कोर्स करांदी ऐ। इक खास फैसले च केंद्र सरकार ने PMSSS गी जम्मू कश्मीर ते लद्दाख लेई मेआद 5 ब'रे होर बधाई दित्ती, जिस ताईं हर ब'रे कोई काबल 5000 विद्यार्थियें गी समूलचे देसै दे निजी जां सरकारी शैक्षणिक संस्थानें च पढ़ने लेई माली मदाद थ्होग। अब हर घर की छत पर शान से फहरेगा तिरंगा, गुनगुनाए जाएंगे नव विकास के गीत। आन बान शान का प्रतीक राष्ट्रध्वज तिरंगा। आइए, आजादी के अमृत महोत्सव के पावन अवसर पर इस स्वाधीनता दिवस हर घर फहराते हैं तिरंगा और लेते हैं भव्य और सशक्त भारत के निर्माण का संकल्प। आइए, हर घर फहराएं तिरंगा। केंद्र सरकार 75वें स्वतंत्रता दिवस दे मौके उप्पर सारे देश च हर घर तिरंगा राष्ट्रीय अभियान शुरू करोग। संस्कृति मंत्रालय ने इस अभियान गी आजादी दे अमृत महोत्सव दे तैह्त शुरू कीते दा ऐ। गृह मंत्री अमित शाह होरें राष्ट्रीय झंडे तिरंगे दे मानै च इस अभियान गी मंजूरी देई दित्ती ऐ। इस अभियान दा मकसद लोकें च देशभक्ति दी भावना गी जागृत करना ते तिरंगे प्रति जागरूकता आह्नना ऐ। राष्ट्रीय झंडे दे इस्तेमाल, प्रदर्शन ते इसी फहराने दे नियम ध्वज आचार संहिता 2002 च दस्से गेदे गेदे न। ध्वज आचार संहिता गी त्रौं हिस्सें च बंडेआ गेदा ऐ। पैह्ले हिस्से च राश्ट्री झंडे बारै आम ब्यौरा, दूए हिस्से च झंडे गी फहराने ते त्रीए हिस्से च एह्दे प्रदर्शन बारै दस्सेआ गेदा ऐ। एह् आचार संहिता 26 जनवरी 2002 गी लागू कीती गेई ही। ते इस बेल्ले दे बुलेटिन च बस इन्ना गै।